सपनों का खजाना। अरे खुबू, सुन ना यार, मैं का कहत हँव, भारी गिजगिजा लागत मोर भाई, चल ना कछु महफिल वहफिल के प्लानिंग नहीं करन का? अरे फूटे ना चना, तेरा भाई खुबू 24 गुणी 7 एनी टाइम अवेलेबल है दारू के लिए क्या? हाँ हो गा खुबू, हमन जानत हन ते दरुहा हस तेला, लेकिन महफिल बर तो धन चाहिए, भट्ठी वाला हमर घर के तो नो है। अच्छा, स्तन चाहिए, स्तन, ठीक है, ठीक। अरे कलवा, तेरे को दारू के नाम से नशा चढ़ गया क्या? उसको स्तन नहीं बोलते, वो धन बोल रहा है, धन, पैसा, पैसा। हाँ? अरे तब, अच्छा, पैसा कहाथे भाई? हाँ, अच्छा, ठीक है ना, त रे, त कै रुपया लागही तेला बतावा, हमन दे देबो। अरे दुग्गी, दू ठा क्वार्टर म नी हो जाही रे? तोर बक्सा बुद्धि काम नहीं आय रे बक्सा, दू ठा क्वार्टर ला तैं पांच डौका पीबे, त मुंह गंधाय वाला काम नहीं होगे। ओकर ले बढ़िया एक ठा बम्फरे ले आई ना रे। अच्छा, बम्फर लाबो, त एक एक मुड़ के पीछे कै कै रुपया लागही बता ना। अरे बक्सा दुग्गी, उसमें क्या हिसाब लगाना है यार? अरे एक एक आदमी 200-200 रुपए दो, 1000 रुपए होगा, 800 का 8 पीएम लाएंगे और 200 रुपए का कुकरी, मस्त पियेंगे एकदम सन्न। क्या बोलते हो भाई लोग? हाँ हो राजा, मोर करा तो सिक्का नहीं है हो, मैं एक काम कर सकत हँव, मैं पाँच ठा पानी पाउच ला सकत हँव। हाँ ठीक तो है, फूटे ना चना पाँच ठा पानी पाउच ले आही, अउ मैं एक ठा बीड़ी के बंडल ले आत हँव। हाँ ठीक तो कहत हे गा, हमू मन कुकरी साग चूरा ते मग दू दाना झोर, अउ दू ठा फल लेके मैं आ जात हँव। हाँ, अउ मैं एक ठा काम करत हँव, हमर बड़े भैया के शादी हो रहिस हे ना, ओमा डिस्पोजल बाँचे, ते पाँच ठा डिस्पोजल मैं लेके आत हँव, तहन होगे महफिल। अरे तो भाई लोग, तुम लोग तो सब इंतजाम कर दिए, तो इसमें बचा क्या? दारू। एक काम करता हूँ, मेरा दादा दारू वारू निकालता है, तुम लोग को तो मालूम ही है। मैं चुपचाप घर जाता हूँ, पाँच पन्नी लेके आता हूँ, पाँच पन्नी अंदर तेरा यार जलंधर, फिर घर जाएंगे, डौकी लइका, मई पीला, लइका पीका जात को मारेंगे, उसके बाद हो गया महुआ दारू का काम। क्या बोलते हो भाई लोग? लेवा ना हो भाई, ये हो राजा हो, तू तो एके सारी के डौकी लइका ला गिन डारत हो। तू भट्ठी के ओर तो प्रस्थान करा, हमन पैसा वैसा मिला के तुमला फोन पे करत हन हो। ठीक है ना भाई लोग, मैं एकदम जाता हूँ सट से, आता हूँ गप से। तुम लोग इधर चखना उखना का इंतजाम करो, फिर अपन लोग बैठेंगे मस्त पियेंगे क्या। यार, ये टूरी फूलचुकी अगर एक बार मेरे से पट गई नहीं यार, उसको मैं इतना खुश रखूंगा, इतना खुश रखूंगा कि वो ना खुशी से पागल हो जाएगी यार। क्या हबीबी भाई, किधर घूम रहे हो? एस कलनिया लंबा मोटा हबीबी, हबीबी खुबू। हबीबी, हबीबी। क्या यार खुबू, तुम इतना लकर धकर किधर जाती है? अरे मालूम क्या हबीबी, मैं बम्फर लेने जा रहा हूँ। यार लेकिन तुम डम्फर का क्या करती यार? अरे सादा कफन, तेरे को ज्यादा समझ आ रहा है क्या? अरे डम्फर नहीं, बम्फर बोल रहा हूँ, बम्फर, दारू, दारू। अरे तो खुबू भाई, तुम दारू का क्या करती यार? अरे हबीबी, दारू को पियेंगे और क्या करेंगे? हाँ। अरे उसको पीने के बाद पूरा बवंडर करेंगे ना भाई। अरे वो ऐसा बवंडर जो पी पा के किसी किसी के आंट वांट में सूते रहते हैं, वैसी वाला। अरे हबीबी भाई, अरे दोस्त लोग के साथ चिल मारेंगे यार, वो तो दरुहा वाला काम नहीं करेंगे अपन लोग। तेरे को देखना है क्या? तू अपने साथ चल, चल तू अपने साथ चल। यार खुबू यार, तुम लोग यार लंबा मोटे यार, ये दारू को पैक बना के तुम लोग धरा होती, इसको पीती क्या यार? अरे क्या यार हबीबी भाई, तुम बस देखते जाओ क्या करते हैं उसको। तो भाई लोग, सबका पैक बन गया ना बराबर? हाँ बन गया हो राजा। हैं? त खुबू भाई, हमन के मंत्रा ला पढ़ ना जल्दी, तहले शुरू करी यार। अरे मालूम क्या कर रहा हूँ ना भाई, थोड़ा याद वाद करना पड़ता है ना, बीच बीच में तो हम लोग दारू पीते हैं। करा करा। दारू पीने से पहले विचार मन में करना है, एक दूसरे का डिस्पोजल चेस करके हमको दारू पीना है। हे मसान देवता, एक बूंद तुम्हारे चरणों में, आधा आधा पैक में नशा हो जाए, तन मन लग जाए दारू की सेवा में। बोला दारू महाराज की जय। नम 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 नम, गटा। ये क्या यार खुबू यार, तुम लोग दारू वारू पीती यार, इधर तुम लोग पूरा बवंडर करने का विचार में होती क्या यार? अरे हबीबी भाई, कुछ बवंडर वंडर नहीं हुआ क्या, ये बस नींद की दवा है, नींद नहीं पड़ता ना, टेंशन बहुत रहता है, इसलिए हम लोग एक एक पैक मारते हैं और चुपचाप सोते हैं। सुना ना हो राजा, मैं का कहूँ, हबीबी घलो एक पैक बनावा, बनावा एक पैक। आओ, ठीक है, फूटे ना चना, बनावा हबीबी एक पैक, प्याओ उसको आज। ओ नी जी, ओ नी, मैं तुम लोग का दारू फारू नहीं पीता। उधर दुबई में मेरा सियान दारू पी के मेरे दाई को कितना मारती, उसको मैं देख के और दारू पीऊंगा? ना जी ना, मैं नहीं पीता दारू फारू। हेलो, हाँ दादी, क्या हो गया? दादू की तबीयत खराब है? अच्छा, ठीक, ठीक है, मैं आ रहा हूँ, आ रहा हूँ, मालूम क्या, आ रहा हूँ, आ रहा हूँ, तुरंत आ रहा हूँ मैं। का हो गया हो खुबू? अरे मालूम क्या भाई, मेरी वो दादी कॉल की थी, मेरा दादू का तबीयत खराब है, उसको ना हॉस्पिटल लेके जाना पड़ेगा। तो भाई मिलते हैं कल, गुड नाइट, बाय, सत श्री अकाल, मैं जा रहा हूँ घर। अरे अरे चलो चलो यार, इसके दादू को क्या हो गया, हम लोग भी देखते हैं, चलो चलो जल्दी। हाँ हो राजा, चला चला। भाई हो, खुबू भाई के दादाजी के तबीयत बहुत अर्जेंट खराब हो गे कहाथे, त हमन जात हन उहें, ओकर वीडियो ल हमन ला बीच में बंद करे लागत हे। त कल नशा फाटही, ओकर बाद वीडियो बनाबो हमन, का होइस तेला बताबो। त आप मन थोड़ा प्यार देवा यार, थोड़ा लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करा और मिलथन अगला वीडियो में। तब तक के लिए बाय बाय, बढ़िया रहिहा। नान नान लइका लइका मिलके बनात हन यार। आप मन कैसे टाइप के वीडियो चाहिए, आप मन कमेंट करके बताइहा। लेवा, हाँ, एको पेकौनी भाचे टुरा मन के।